भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि दबंग स्टार खेसारी लाल यादव के एक गाना पूरा तरह से तांडव मचा रहा है। जी हाँ भैया, हर जगह खेसारी लाल यादव तांडव मचा रहा बने एक गाना के माध्यम से। जी हाँ भैया, हम बात कर रहा बनी खेसारी लाल यादव के न्यू अपकमिंग फिल्म डंस फिल्म के बेहतरीन गाना के बारे में, जौना गाना के टाइटल बा तोर दिल हमरा में धड़केला। जी हाँ भैया, यह गाना के टाइटल बा तोर दिल हमरा में धड़केला, जौना गाना के लिखले बने कृष्णा बेदर्दी जी, और एक गाना में म्यूजिक भी कृष्णा बेदर्दी जी ही देले बने। उनकी डायरेक्ट वीडियो सॉन्ग रिलीज हुई बटे ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से। एमे खेसारी लाल यादव के अपोजिट श्वेता सेन जी जौन की काम के लिए बड़ी गाना बहुत ही बेहतरीन बटे, तबे तभी तांडव मचा रहा बा। काहे कि भैया आप सबके बता दी इंस्टाग्राम पर भी और यूट्यूब पर भी पूरा तरह से तांडव मचा रहा बा। आप सबके बता दी आज से 5 दिन पहले ये गाना रिलीज भइल और फाइनली आप सबको बता दी लगभग 3.5 मिलियन से प्लस व्यूज बाटे, मतलब 4 मिलियन व्यूज पूरा होखे वाला बाटे। और सबसे खास बात, रील ये गाना पर 43K से ज्यादा, यानी 43,000 से ज्यादा ये गाना पर रील बन गई बा। जौन एक मूवी के गाना हो तो समझ सकते नहीं, मूवी के गाना के इतना ज्यादा प्यार आशीर्वाद, कहीं ना कहीं गाना में बहुत क्वालिटी बटे। और आप सबको बता दी गाना के वीडियो जो डायरेक्शन भइल बटे गजब लेवल के भइल बटे। ऐसे भी आप सब जानते नहीं कि डांस मूवी पूरा तरह से साउथ टाइप के ही फिल्मावल गई बटे, कहीं ना कहीं एमे गाना भी साउथ तरह के ही फिल्मावल जैसन आप सबके देखे के मिली। एक बेहतरीन कोरियोग्राफी और लोकेशन के साथ ही गाना मनल बा, वही तरह के डांस स्टेप और आधा बहुत ही जबरदस्त बाटे भैया। एक तरह से भोजपुरी से ऊपर लेवल के ई गाना बाटे, जौना में बहुत अच्छा डायरेक्शन कल गई बटे साउथ के तरह के, और गाना वही तरह तहलका मचा रहा बा। सबसे खास बात कि गाना ट्रेंडिंग कर रहा बा, वो भी 3 नंबर पर म्यूजिक सेक्शन में जाके देख सकते नहीं, यूट्यूब पर ट्रेंडिंग में ट्रेंड कर रहा बा। तो भैया आप सब बताइए गाना सुननी है तो आप सबके कितना बेहतरीन लागल कमेंट सेक्शन में बताइए। अगर नहीं सुन ले तो भैया डायरेक्ट चैनल पे भी सुन सकते नहीं, और एक वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में वो गाना के लिंक भी बा, वहां से भी जाके आप सब सुन सकते नहीं। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी, फिर से आओ तनी बहुत जल्द।